नाज़रीन, पिराडो में क्रिकेट टूर्नामेंट कराई वई, जंहिंमें 15 खां वधीक टीमुनि शिरकत कई। इन ई हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर नियाज़ सोलंकी। हींअर असां पिराला टाउन कमेटी के प्ले ग्राउंड में मौजूद आहियूं, जाते अल मखदूम टूर्नामेंट तरफां हिकिड़ो मैच रखी वई ऐं अॼु जेको आहे उन टूर्नामेंट में टूर्नामेंट में अॼु फाइनल थी रही है। अचो त आयल महिमान अने विनर टीम सां ॻाल्हि ॿोल कयूं त हुननि जो छा चवणु आहे। रांदियुनि जो मक़सदु रांदीगरनि जो इहो ई आहे, नौजवाननि जो त रांदियुनि सेखारीनि डिसिप्लिन थियूं। रांदियुनि जो मक़सदु आहे त इंसान हार ऐं जीत जो फ़र्क़ु न महसूसु करे। ग्राउंड आबाद हूंदा त हेल्थ जी जेके हॉस्पिटल्स हूंदा गैर आबाद हूंदियूं। असांजो वधि में वधि कोशिशि इहा आहे त असां नौजवाननि खे रांदियुनि जी तरफ़ वठी अचूं। सुठी शइ आहे नौजवाननि में ही रांदियूं बुराईअ खां बचाव जो, सिहत जे हवाले खां त सुठी सिहत सुठो मुआशिरो हिन रांदियुनि जे हवाले खां थींदो आहे। नौजवाननि जो जेको ज़हन आहे उहो बुराइनि जेके असांजे मुआशिरे में बुरायूं आहिनि उन्हनि खां हटी करे हिननि रांदियुनि ईंदो। उन्हनि जी सिहत, उन्हनि जो जेको आहे उथणु वेहणु, असांजा जेके अॻिला नौजवान रांदीगर हुया हे जेके खेॾनि था उन्हनि खे ॾिसी हे अॻिते आया। हाणे नंढड़ा मासूम ॿार जेके आहिनि उहे हिननि खे ॾिसी अॻिते ईंदा। ग्राउंड आहे प्रॉपर स्टेडियम हुजे, ग्राउंड हुजे त उते मासूम ॿार जेके अचनि। विनर टीम जी चवां त हिन प्ले ग्राउंड में जेके गुरबत सहूलियतूं उहे असां मुहैया कई वञनि, जीअं आईंदा असां जेके मैचूं खेॾूं ऐं रांदीगर जेको आयल महिमान मुतलबु सां कैमरा टीम सां गॾु नियाज़ अली सोलंकी, सिंध टीवी न्यूज़ पिरालो।